धर्मराज। या, या, या। मामा शकुनी कथे धर्मराज। हो। पासा तो खेलत रहे धर्मराज। धर्मराज जी। दुर्योधन कथे ओ धर्मराज। हाँ। अरे दास भाव से अच्छा। पांचों भाई दाव में लग जाओ कहिस। धर्मराज गा। होगा। दिन भर थोड़े हार हार। हार हों कहि जी। पांचों भाई पांडव। या, या, या। दास भाव से दाव म लग गे रागी भैया। हो। कपट के पासा उठाए मामा शकुनी। शकुनी हे जी। पर 11 गए तो पासा 11 पड़ गया। जय हो। पांचों भाई दास भाव से हार गे। कथे अब तो कुछ नहीं है। जय हो। है दुर्योधन कथे कुछ नहीं है, काबर कथस? हाँ जी। अभी तो असली चीज बाकी है। अच्छा। का? अरे पांच पत्ती वाली। वाह, वाह। अरे पंचाली अभी बाकी है। या, या, या। पंचाली द्रौपदी बाकी है कहि भैया। ओ। तब भीमसेन ह धरे रहे अइसे खांद म गदा ला। गदा ला भाई। अब अइसे कन्नेखी देखाय। ये हो। पर धर्मराज जुआ म हार गे त कुछ कहत नहीं बनिस। हाँ भाई। रागी भैया। अच्छा। धर्मराज उठे दासी भाव से द्रौपदी भी दाव में लगा दिस। वाह, वाह। कपट के पासा उठाए मामा शकुनी। हाँ जी। अब 12 के तो पासा 12। वाह, वाह। द्रौपदी ला जुआ म हार गे धर्मराज। या, या, या। अउ राजा दुर्योधन कहे लगिस, अरे कामी दत्या, हो। ते जल्दी से जा। जा भाई। अब पांच पत्ती वाले पंचाली ला। जय हो। ते भरे सभा में लाव। या, या, या।